ए रोगहा काम बूता करत ले हाथ गोड़ ह टूटे बर लागथे। काम करिया मिलतिस ते रख लेतेंव। भले दू चार पइसा देतेंव। कोन हे, कोन हे गा? कोन हस गा? आ भीतरी कोत। हाँ, बइठ गा, बइठ, बइठ। वइसे कोन हरस गा? तोला नइ चिन्हत हँव मेंहा। मेंहा काम पूछे बर आ हवँव तुँहर घर। अच्छा, त का काम करथस त गा? झाड़ू लगाना। अइसे गा? पोछा करना। वाह, बने, बने हे। कपड़ा धोना। हे भगवान, सुन लेस मोर तेहा, अब चार ठीक नरियर चघाहूँ भगवान। खाना पकाना। बस, बस, अइसने काम वाला खोजत रहेंव। बने करेस गा, मोर घर आ गेस ते, मैं बहुत खुश हूँ। पहिली मोर बात ला पूरा सुन तो वो। नहीं, मैं अब नइ सुनँव, मोला अतना चाही रिहिसे, अब ते आ गेस, बने करेस। सुन तो पहिली। नहीं ते जतके पइसा मांगबे, ओतके पइसा दूहूँ, ते टेंशन मत ले। आखिरी बात ला सुन लो वो। नहीं, नहीं, मैं अब नइ सुनँव, मैं नइ सुनँव। हाँ, अब तो सुन। हाँ, बोल निपोरवा। ये सब काम ला छोड़ के अउ कुछु काम होही त बता, मैं करहूँ। का कहेस? हाँ, दूसरा काम होही त बता। ए ले रोगहा। निकर रोगहा, निकर रे, तोर कोई काम नइ हे, निकल ले मिलने। हाँ, ठीक हे, दूसरा घर जाहूँ भैया। नमस्ते बॉस। इंटरव्यू ले रहा हूँ सर। हाँ, लास्ट बचा सर, लास्ट। जरूरी है? हाँ, तो ठीक है सर, आता हूँ सर। ठीक। ए चपरासी। हाँ सर। मैं आत हँव, थोड़ा सर बुलाइस मोला, ते थोड़ा संभाल ले बेटा ला, ठीक हे? ठीक हे सर, मैं संभालहूँ सर, ते टेंशन मत ले। अब अपन लेते हैं इंटरव्यू। मे कम इन सर? हाँ, आ कम इन। नमस्ते सर। हम कुछ नहीं समझते। ये रही सर मोर डिग्री। हाँ, मोला डर लगत हे, का पूछही? हाँ, अंग्रेजी में बात करना है, ठीक है? अब अंग्रेजी में तो गोठियाय नइ आय, कइसे करँव? चल देखा जाए जो भी हो। अपना नाम बताएंगे? लागथे घलो अंग्रेजी बोले नइ आय, बन जही काम तब तो। का सोचिंग वा, जल्दी बताइंग। मोर नाम is Tirith Kumar Sahu. Tirith Kumar Sahu, कमाहू नइ त काला खाहू। हाँ सर, ओकरे कारण हम काम करेंगे और काम खोजे खातिर आएंगे सर। हाँ, कितना क्लास पढ़िन, जरा डिटेल में बताइन। हम बीए पढ़िन सर। वाह, दो अक्षर पढ़िन, वो भी उल्टा पुल्टा। बीए, बीए नहीं होता रे बाबा, एबी होता है। आप कितना पढ़िन सर? मोला बोलिंग, मैं चार अक्षर पढ़िंग, ABCD। तू तो दू अक्षर पढ़िंग। ये कंपनी के बहुत बड़े चपरासी हैं। साला चपरासी जगह हम इंटरव्यू देत हन रे। नहीं बेटा, गलत जगह नहीं आया, सही जगह पूछा था सर, इंटरव्यू सही है। आया तो बैठे। ये चपरासी का अब खैर नहीं है। धिक्कार हे हमला, चपरासी जगह इंटरव्यू दे लगो। डिसमिस करते हैं आपको यहाँ। ते का डिसमिस करबे, हम खुद जाथन चपरासी, इसमें ना कोई नहीं करेंगे। तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, वीडियो मात्र मनोरंजन बर रिहिसे, कोनो प्रकार की गलती होइसे त क्षमा करहू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ संगवारी हो, एक लाइक कर दो यार। अगर आप मन नवा मोर चैनल में तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ हाँ संगवारी हो, अच्छा लगिस होही त शेयर कर दो। अउ हाँ संगवारी हो, बहुत जल्द मिलबो यार एक स्कूल वाला सीन में। तो संगवारी हो, इसने मया दुलार देत रहू, तो मिलथन बहुत जल्द। तो संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम।